गाइस रक्षाबंधन के पावन अवसर पे बहुत सारा हमी के भोजपुरी गीत आयल बा और बहुत ही प्यारा प्यारा गीत बा। चलिए जानल जी आज के वीडियो में कौन कौन सिंगर लेके आयल बा, केकर गाना कितना हिट बा, सब कुछ जानल जी आज के वीडियो में। चल लो वीडियो के स्टार्ट कर। हमारे तरफ से सभी भाई बहन के हैप्पी रक्षाबंधन। और हम भगवान भोलेनाथ से विनती करता नहीं कि सभी बहन लोग के भगवान भोलेनाथ हमेशा खुश रखकर उनका लोग के जीवन में खुशी प्राप्त कर। हेलो गाइस, स्वागत करो सबके अपन भोजपुरी चैनल ओम ऑफिशियल पे। तो चलिए आज के वीडियो के स्टार्ट कर जा। वीडियो के ज़्यादा लंबा ना कर जा। भाई हम राखी के डोर सिर्फ एगो नाता ना, ऐसा भाई बहन के प्यार, रक्षा और विश्वास का। गाइस तो सबसे पहले हमी के पावर स्टार पवन सिंह के ही राखी के धागा में सनहिया बन्हाइल बा, सगरो आशीष तोहार ही में समाइल बा। पवन सिंह के गाना के बोल बा तुम ही हमार जिंदगी जहान। भाई बहुत ही प्यारा ही पावर स्टार पवन सिंह के सॉन्ग बा। भाई हमारे बहुत ही प्यारा गाना बा और ये में एगो भाई अपन बहन के माता पिता के सबके प्यार दे रहा बा। ये गाना में यह दर्शावल गई बा। बहुत ही प्यारा ही राखी के गीत बा। गाइस पावर स्टार पवन सिंह के गाना सुनला के बाद हमी के आ जाए जब ट्रेंडिंग स्टार के खेसारी लाल यादव के ये राखी के गीत पर। तो सबसे पहले ये ट्रेंडिंग स्टार के गीत सुन ली। ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के गीत के बोल बा बहनी के प्यार। बहुत ही प्यारा सॉन्ग बा ये और बहुत ही हिट सॉन्ग है। काहे से कि ये गाना 11 नंबर पे ट्रेंडिंग कर रहा बा पूरा भोजपुरी इंडस्ट्री में और ही पूरा यूट्यूब पे 11 नंबर पे ट्रेंड कर रहा बा इस सॉन्ग। गाइस तो ट्रेंडिंग स्टार के गाना में बहन अपना भाई से एगो वचन मांगा तारी। कौन कौन वचन मांगा तारी एक खातिर रहो सबके ये गाना के सुने के पड़ी। काहे से कि सबके हम बतावे लगा तो वीडियो बहुत ही लंबा हो जाए। वही से रहो सब लोग चाहे लो ये गाना के सुनी लो यूट्यूब। इस गाना में भाई बहन के प्यार के दर्शैले वालों और ही कहता लोग हे बहिना तू हमारा अंगना के शान हो अपना भैया के पहचान हो। हर साल के तरह इस साल भी अंकुश राजा एगो राखी के गीत लेके आगे वालों जो कि बहुत ही प्यारा गीत बा। आयकर अलग ही अंदाज बा। ये राखी के सॉन्ग के बोल बा अंकुश राजा के आज राखी बहुत ही प्यारा ये गीत बा। अंकुश राजा के जौन गावे के अंदाज बा ना बहुत ही अलग ही लेवल के बाद सब हीरो से सब सिंगर से हट के रहेला। इनका लोग के हर गीत बहुत ही अलग ही लेवल के रहेला। चाहे वो राखी के होके या सावन के होके या नवरात्रि के होके अलग ही अंदाज के रहे। जो राखी के गीत बा अंकुश राजा के मिलियन क्रॉस कर चुकल बा। ये गीत इतना लोग के पसंद आ रहा बा। इस सॉन्ग कहे मत ये गीत में का कहता लोग सुनिए। आज राखी होले नहीं बचन कौन दुनिया में रोवे ना बहन। गाइस तो हमें के बीच एगो और राखी के गीत आइल बा जौना के बोल बा राखी बंधाई हो जाए चाहिए। इस सिंगर के नाम बा खुशी कक्कर। बहुत ही प्यारा इस सॉन्ग बा। इस सॉन्ग में एगो बहन अपन भाई के राखी बंधाई के बदले पैसा ना मिठाई ना कोनो गिफ्ट ना हो जाए मांगा। इस गाना के इतना लोग पसंद कर रहा बा कि गाना मिलियन बटोर रहा बा। इतना तगड़ा ही गाना बा। गाना के एक बार रोज सुन सबसे ज्यादा कौन गाना सबसे ज्यादा पसंद और क्या कौन सी के ट्रेंडिंग स्टार या अंकुश राजा कक्कर। जल्दी से अपन प्यारा था कमेंट बॉक्स में दे लो। आप बताई लो कौन सा गाना सबसे बेस्ट रोज सबके लागत। गाइस तो रोज सबके वीडियो कैसा लगा। वीडियो अच्छा लगा तो चैनल के सब्सक्राइब कर लो, वीडियो के लाइक कर लो, कमेंट कर लो, शेयर कर लो और वीडियो के हाइप कर ना भूल लो। इससे एक बार हमारे तरफ से सभी भाई बहन के हैप्पी रक्षाबंधन। मिलते हैं फिर से नया वीडियो के साथ, नया अंदाज के साथ, नया गाना के